रात देर सां मटियारी शहर जे बाकेलपोटा मोहल्ला में मरहूम सैयद माशूक अली शाह ऐं शेर अली शाह काशिफ शाह जी हवेली में नामालूम चोर दाख़िल थिया। आवाज़ ते घर जा भाती सुजाग थी पिया। घर भातियुनि जे सुजाग थियण बाद चोरनि ऐं घर भातियुनि जे विच में झेड़ो थी पियो। काफ़ी देर मज़ाहिमत बाद घर भातियुनि हिक चोर खे हथियार समेत काबू करे वरितो, जॾहिं त संदसि ॿिया साथी घिटी में बीठल हुआ जेके फरार थी विया। गोड़ ते पाड़े वारा माण्हू पहुची विया, जिन मटियारी पुलिस खे इतलाउ ॾिनो, जंहिं बाद मटियारी पुलिस पहुची वई। चोरनि खे हथियार समेत पुलिस हवाले कयो वियो, जॾहिं त मारकुट बाद चोर पंहिंजो नालो ज़हूर पुट हमीद गेलू ॿुधायो आहे। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची सघे।